जाबे कहिके दे होही ना वो। आई, आई, कहाँ गे रेहेस ओ? आई, वो बाहर बटोर के कचरा फेंके बर गे रेहेस ओ। आई, कचरा फेंके बर हमू मन गे रेहेन दीदी, फेर एला त नी देखेन का या? आई, आई, त ओतिक नदिया सुक्खा हे वो। तो डब्बा पानी धर के नहीं जा सकते हो? नंगत पेलिस होही, सहन नहीं सकिस होही। हेंदड़ी दलिद्री गतर के। ले चल बजार जाबो। हाँ। हाँ, वो बिहारी आहे, ते वो नवा दुकान खोले वो। हाँ, एकदम सस्ता सस्ता भाव म सामान देथे। हाँ, ले चल। ले चल। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको घायल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको घायल कर गई, घायल कर गई रे, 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 घायल कर गई रे। आई सुनत हस या, दुकान तो आए बर आ गेन, फेर मैं कोन दिशा नी जाऊं दाई। आई काबर या? ये लेगबे दुकान में त एकदम बेमझा देथे वो। त? ले जा ते सामान लेकर, मैं एक करसन बैठे हूँ। हाँ। चला। ए, चले, चले, चले। नमस्ते मुनीम। नमस्ते मैडम, नमस्ते। आई। हाँ, हमर दुकान में सामान ले ला हस। हव गा। सुन ना, हमर दुकान में सामान ले ला आथे ना, तेमन पहिली नाम लिखाथे, नाम। त ले लिख ले गा। तोर का नाम हे? आई, मोर नाम तो रानी हे गा। तोर नाम रानी हे? कस रानी? बड़ रे पानी वो। हाँ। के खेप वो? अब ओती का। त के खेप भरे तेला नहीं बता सका? पाँच खेप भरे, 10 खेप भरे तेला। चल, तोर नाम रानी। हाँ, रानी, तोला का का सामान लगही? 1 किलो चावल दे। 1 किलो चावल। 1 किलो बेसन। 1 किलो बेसन। 1 किलो आलू। 1 किलो आलू। 1 किलो प्याज। 1 किलो प्याज। 1 किलो अंडा। ए! कोन 1 किलो अंडा कथे ओ? किलो में नहीं मिले गा? दुनिया हा 1 दर्जन अंडा दे कथे, ते 1 किलो अंडा दे कथे। 1 दर्जन कथे, 1 दर्जन। अब हे गा? हैं? ओ गोल्लर में बांधथे तेला का कथे? गोल्लर में बांधथे तेला। ओ तो जिल्ला कथे वो, घाघरा वो, घाघरा वो। उही हवे। चलो काकर में बांधे हो? अब गोल्लर के घाघरा बांधथे तहन कइसे होथे मुनीम? गोल्लर के ले दे। हाँ, ए धर, मैं तो लात हूँ। गई रे, पागल कर गई रे, पागल कर गई रे, पागल। ए, रानी। काय? ले दे। सुन ना। काय? तोर सामान के बिल हो हे 340 रुपये 90 पैसा। भाई। ए, पैसा ला कब देबे? देबो। त रजिस्टर में लिख दे हूँ। लिख दे ना। चल ठीक हे। सुन ना रानी। काय? अउ कोई आवत हो जल्दी भेजबे, हमर दुकान हम जल्दी बंद कर देथन। हाँ। हाँ, जल्दी भेज। आइए परमिला, जा लेबे दाई। आई नमस्ते मुनीम। नमस्ते मैडम, नमस्ते। त तहूँ सामान ले ला हस वो? हाँ मुनीम जी। अइसे का? हाँ, हाँ। हाँ, हमर दुकान में जे सामान ले ला आथे ना, हाँ। भाई नाम लिखाय लगथे, नाम। अइसे ना? तोर का नाम हे, पहली बता। मोर नाम ला पूछेस मुनीम जी। हाँ। मोर नाम तो परमिला हे मुनीम जी। तोर नाम परमिला हे? हाँ। कस रे परमिला? हाँ। अरे किसके किसके साथ मिला है परमिला? तो शरम आथे त नहीं आय तुतवा। का शरम? सामान ले बर आए हों ते काकरो सन मिले बर आए हों? अभी मोर सन मिले हस का, वे दे। वाह, मोला अब्बड़ लोक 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 अब्बड़ भूख लगत हे, घर में सबो राशन ह सिरा गे। अइसे का? अच्छा। वो सामान ला जल्दी देते। अच्छा, चल ठीक हे। हाँ। तो का का लगही परमिला? मोला ना, हाँ। 1 किलो आटा। 1 किलो आटा। 1 किलो दाल। 1 किलो दाल। 1 किलो शक्कर। 1 किलो शक्कर। अउ 5 किलो चाय पत्ती। ओए! दुनिया हा 5 किलो शक्कर कथे, 1 किलो चाय पत्ती कथे। ते तो 5 किलो शक्कर, 1 किलो चाय पत्ती। कमी का हे? अंते तंते होगे का मुनीम जी? का? उलट पुलट हो गया, उलट। अइसे ना? हाँ? वो 5 किलो शक्कर, 1 किलो चाय पत्ती। अरे मुनीम जी। 1 किलो चाय पत्ती। अउ का लगही? मोला ना? हाँ। एक पुड़ा गुड़ाखुर घलो लिख दे मुनीम जी। एक पुड़ा गुड़ाखुर। ले भाई, हाँ, होगे। एला धर रहा। तोर बिल होगे 440 रुपया 95 पैसा के। ले दे। चल ठीक हे, दे तोर थैला ला। पागल कर गई। पागल कर गई रे, पागल कर गई रे, पागल कर गई रे। ए, समझा? हाँ, मुनीम जी। ए तोर सामान। सुन ना। हाँ? कोई अउ गिराहिक कहत होही ना, हाँ, सामान ले बर, हाँ, जल्दी भेजबे। काबर? हमर दुकान हमन 6 बजे बंद कर देथन। अइसे का? हाँ। अभी तो आप नवा नवा दुकान हे मुनीम जी, 8 के बजत ले रात। अरे, हम 6 बजे तक हम दुकान खोलथन। ले, हाँ, हाँ, जल्दी भेज। हाँ। ते ओती कहाँ चल देस ओ? वाह! ओ टूरा मोबाइल के लालच देखा तो अब फोटो खींचवा। तोरे फैशन ह बाढ़े दुनिया ले भाई। जकड़ी नहीं तो। एती आ, ऊपर चढ़। तीर दे कर को। हाँ, रमोतिन बाई। 25 रुपया के भांटा खुला। ओ मुनीम जी, हाँ, दुकान ला जल्दी बंद करहूँ कहत हे। हाँ। हाँ, हाँ। ले जा, जल्दी जा, सामान लेके आबे, हमन घर जाथन, घर डरा बड़ काम बुता। ए, चलो, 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 जल्दी, जल्दी आते जाओ। तोला गाड़व, तोला बोजाव, तोर मुंह में ढेला गोंजाव। ते पेले ले ले कभी ना, इतना पेले पेलहूं नहीं, तो समझ में आ जाही। दुनिया दुकान आथे जा, नहीं, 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 करत आथे। एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ। आओ, हमर गांव आज गौरी गौरा जगाथे। ये गौरी गौरा जगाथे। देखो रे, तार के समझ में आ जाए। अब एकर सकल देखबे नहीं, पूरा बघरन पाट हे, बघरन पाट। ए, ए गोदी, एती आ, एती आ। ते दुकान संभाले ला। बोल दे, फेर पेले ले ले कबे ना, मोर दिमाग खराब हो जाई। ते पेले ले भर मत बोल। पेले ले ले। सुना, हमर दुकान में जे हा सामान ले लाथे ना, ते मन नाम लिखाथे ना, तोर नाम बता, का नाम हे? हाँ, तोर नाम बता। हाँ, ले ले, पेले ले ले, पेले ले ले। नाम बता, कब से? ले ले, पेले ले ले, पेले ले ले। अरे, तोर नाम बता, नाम। तोर नाम का हे? ओहो, नाम पूछ, ले ले, पेले चले ले, पेले चले ले। अरे, तोर नाम बता ना, नाम। हाँ, ले ले, पेले ले ले, पेले ले ले। ले, पेले ले ले, पेले ले ले। ले ले, पेले ले ले, पेले ले ले। ले ले, पेले ले ले। आज मरे मारहूं नहीं। कोंदरी कथे समझ में। अरे तोर नाम बता, नाम। ए कोंदी, ए कोंदी, एक आध कनी पढ़े लिखे हस वो? बात दे, भले एकर सकल सूरत कहीं रहय, लेकिन पढ़े हों कथे। अरे का पढ़े हस कोंदी? बात दे, 10वीं पढ़े हों कथे, 10वीं। त तोर नाम लिखे ला देती वो? हाँ, चल, एमे लिख के बता। 10वीं पढ़े हों कथे, नाम लिख के नहीं कथे। एमे लिख के बता। भाई, नाम लिख के बता। एमे लिख के बता तोर नाम। ये दे पेन, ये दे कॉपी। चल, तोर नाम लिख के बता पहली। तोर पहले ले मोर समझ में नहीं आत हे। चल लिख, जल्दी, जल्दी लिख। नाम लिख बे, ले ले पे, ले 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 पे। भाग जल्दी, जल्दी, भड़कही ने कोंदी हा। जल्दी लिख। तोर नाम लिख। तान के दूहूं मैं हा। नाम लिख के बता जल्दी। हाँ, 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 मैं चुप्पे हूँ। जल्दी लिख। हाँ। अरे नाम लिख ना। अरे नाम लिख, नाम। का ये पेले ले ले? भाई नाम लिख, नाम, तोर नाम। आओ, ये कनवा बइला, कनवा बइला, मन भाई झगड़ा, ले ले, पहले ले ले, ले ले। नाम लिखे कहा तो कनवा बइला से, ले ले, पहले ले ले, ले। लिख ले नाम वो, लिखा गे? देखा। ओहो, कोंदी एक नंबर लिखे हे। काबर पढ़े 10वीं ना, एक नंबर अक्षर बना हे। ओ, ये देखो, अइसे कोई लिखही, तेला मैं समझहूं जी, एकर का नाम हे तेला। ओ गरी मदद से, ले ले, पहले ले ले, ले। अबे ना, मैं समझों तो समझों कइसे? लेकिन का करबे गा, कोंदी लड़की आदमी हे, एला इशारा समझे लगही, इशारा ले। अबे इशारा से समझना पड़ही, ए लिखे तेला। ले ले पे ले ले ले। हाँ, समझ गया, समझ गया। एक गोल गोल भौंर घुमा हे। अतिक बड़े बड़े आमा रथे, एकर नाम आमा हे वो। ले ले पे ले, आमा हे वो का, ले ले पे ले, ले ले। त तोर नाम आमा नहीं हे? एकर का नाम होही? फेर इशारा ल देखना पड़ही। एकर नाम का हे? ले ले पे ले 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 ले। तोर नाम आलू हे वो? आमा हे का कबे त नहीं कथे, आलू का कबे त नहीं कथे। अच्छा, अब आगे मोर समझ में। कोंदी नाम पूछे तो बता दे, ले ले पे ले ले ले, ले ले पे ले ले ले, ले ले पे ले ले ले, ले ले पे ले ले ले। हाँ, समझ गया, समझ गया। हाँ, तोर नाम सीता हे वो? हाँ। ले पहन वो। पहन, पहन, पहन। बड़ा अजब के हे बाबा। एकर नाम सीता का कह दो, कुछ पर पागे पटकल कोहड़ रही। बड़ा होशियार हे कोंदी हा। आमा हे का कह नहीं किस, आलू का कह नहीं, सीता कह दो, कुछ पे दो पागे पटकल फसकट रही। ए कोंदी, ए कोंदी सीता, जल्दी कर सोला। पागी पटकल संभाले कर, मोर दुकान में आथस ते। नहीं तो अस मरई मारहूं मैं हा। अब एती आ जल्दी। अब मोर पेन कहाँ हे वो? पेन वो? पेन वो? पेन कहाँ हे? कहाँ कोंदरी के तरह कोई कर गिरा देथस? सुन ना, कोंदी? का का लगही तेला सामान? का का सामान लगही? फेर पेले ले ले भर मत का। तोला सामान पूछत हों ना। का का सामान लगही बोल। हाँ, जल्दी बता। ले ले, पहले ले मत कर, जल्दी सामान बता। हाँ? ले ले, पहले ले ले ले। ये पहले ले ले, ऐसे पता मैं जानहूँ जी? बताना चाहिए। हाँ, अब समझ में आगे, समझ में आगे। कोंदी का कहत हे? ये मोर टोपी निकाल के दिखात हे। अब ऐसे ऐसे बतात हे। ये सफेद हे मोर टोपी हा। अब ऐसे ऐसे बतात हे। ये अंडा कहत हे, अंडा। तो तोला अंडा चाहिए कोंदी? के ठन वो? बने बता। ले ले, पहले ले ले, पहले ले ले। हाँ, मैं समझ गया, समझ गया, समझ गया, समझ गया। ओ सेठ जी, अरे हमारे दुकान में वो कोंदी आई है, कोंदी। कोंदी? अरे मारो देश में कोंदी नहीं के बोलत बा हो। तो क्या बोलत बा? अरे मारो देश में गूंगी कहत नी। हाँ, वैसी गूंगी आई है। अरे बिटवा दुकान डाला रे तो गूंगी भी आएगा, गूंगा भी आएगा। हाँ। आंधी भी आएगा, अंधा भी आएगा। अंधा भी आएगा। लंगड़ा भी आएगा, रेचका भी आएगा। सब भी आएगा। सब ही लोग आएगा। और सुनो ना सर जी, वो कोंदी क्या मांग रहा है? वो 13 अंडा मांग रहा है, 13। तार को अंडा चाहिए ना? अरे देगा ना मेरा मुन्ना, अंडा देगा। ए, इधर आ। क्या है? जब गूंगी तेरे को 13 अंडा मांगता है तो दे देना तू। अरे हमारे नवा गोदाम में सिर्फ 11 ही अंडा है सेठ जी। मारो नए गोडाउन में 11 अंडा। 11 ही अंडा है। अरे तो बुड़बक थारो पुराना गोडाउन में दो अंडा बाकी है ना? हाँ। दे दो ना। तो दोनों मिला के हो जाएगा 13। हो जाएगा। हाँ, कोंदी? तोर थैला ल दे। तोर थैला कहाँ है हो? अरे तोर झोला कहाँ है थैला? ओहो, स्पेशल जगह में रखथे कोंदी अपन थैला ला। हाँ। चल तोर अंडा लात हों, ई कर हेरा। हाँ। कोंदी के लेके देखे लस खा जाबे का? कैसे गरजथे रे? ये तो मौसम ह पानी गिरे के लायक नहीं दिखत हे, फेर गरजत कैसे हे? अरे दादा रे, भारी गरजत हे। बरसा बहुत ज्यादा होइस हे। मैं गरजत हे कहां तो? ये कोंदी गरजत हे का रे बाबा? ए कोंदी, ये कैसे गरजत हे? मैं गरजत होही कहा तो, ये कोंदी हमर दुकान के आगू में मरत हे। तोला बहिर लगिस होही, त तरी रानी मरते। थोड़ा नहीं तैया। त पहले तो तोला संडास लगिस ना, त तरी आ जाते, हमर दुकान के आगू में पड़ते। तेवड़ा तरी आ जाते हैं। चल, तरी रह चल, चल, तरी रह चल। वाह, ये रहा चलते हैं। चल, चल, चलते हैं। मैं गरजत हे कहा था। आओ, कोंदरी मरत हे। ये दे रे। क्या कर रही है? सफा भर भर अभी निकली तैसे लगत हे। मेरा दुकान में संडास करेगी? मेरा दुकान में ये तेरे को संडास रूम दिखाई देता है? पहले ले ले जा, तरिया रानी मरस, हमर दुकान के आगू मरबे। पहले ले ले, पहले ले ले करत हस। इसने मोर नाम मत ले, ना ढूंसाई ढूंसू मैं हा। ओला साफ करते हैं। यहाँ पे काय को संडास किया? लगा, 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 लगा। संडास किया? सामान लेने आए कि संडास करने आए? ना जा रे भाई, एक से एक दुकान में हमर गिराहक आथे रे भाई। इनका सामान देना रे। ए, ए, कोंदी, ए, तोर अंडा धर। कोंदी? ये हमारा भगवान के सामने संडास करेगी। तोर अंडा धर। उधर चल। मोर नाम मत ले, मैं तोला कहीं नहीं कहे हूँ। तालाब के तरफ जाओ, तालाब। हाँ, इधर तालाब। इधर है तालाब। चल। ए, तोर अंडा धर। वही तो बने हो दबा के रखे रहा। दबा के रख, वो देख, फिर पुर पुर करा था। अरे आवाज कहाँ कर रही है? उधर जा। अरे तो धर ले तो थैला ला। अंधरी, मैं तेरे तो पहले घूम। ये धर तोर अंडा ला। अउ चल सीधा घर जा। नहीं तेरे ते मर। कोंदरी गतर के।